नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। अपराध के जरिए अर्जित माफिया अतीक अहमद का नामी और बेनामी संपत्ति का तफ्तीश में जुटल पुलिस के अहम जानकारी मिलल बा। पता चलल बाटे कि दिल्ली में अफरोज और शफीकुर रहमान के नाम पर अतीक का करोड़ों रुपया का अचल संपत्ति बाटे। अब ये संपत्तियन के संबंधित विभाग से सत्यापित करौले का कवायद चल रहल बा। दूसरे के नाम पर लिहल गईल अतीक क प्रॉपर्टी के कानूनी दायरा में लाकर आगे का कार्रवाई कईल जाई। माफिया और उससे जुड़ल लोगन के संपत्ति क छानबीन खातिर टास्क फोर्स बनावल गईल बा। ऑपरेशन जिराफ और ऑक्टोपस के तहत पुलिस टीम जांच का दायरा बढ़ा रहल बाटे। एनसीआर में अतीक और ओकरे पारिवारिक सदस्यन के नाम पर बनावल गईल प्रॉपर्टी का छानबीन के बीच ही दिल्ली वाली वो संपत्तियन का जानकारी जुटावल जा रहल बा जहां अतीक और ओकर करीबियन का ठिकाना होत रहे। दिल्ली के बाटला हाउस ओखला इलाका में अतीक का बेहद करीबी रहल अफरोज के नाम पर मकान बा और शफीकुर रहमान के नाम पर फ्लैट सहित दूसर कई गो प्रॉपर्टी बाटे। उमेश पाल हत्याकांड में 5-5 लाख के इनामी रहल असद और गुलाम के फरारी के दौरान भी ये लोगन का नाम सामने आयल रहे। अफरोज विदेशन में श्रमिकन के भेजले का काम करेला और ओकरे मौत के बाद बेटा उहे काम कर रहल बा। ए पर अतीक का बेनामी संपत्ति का रखवाली कइले का जिम्मेदारी भी बाटे। माफिया का खास ड्राइवर रहल शफीकुर रहमान के नाम पर भी करोड़ों का संपत्ति बाटे। अब देखे के होई कि आगे के जांच में का कुछ निकल के सामने आवेला। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।